मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज से अमरनाथ यात्रा के होयल शुरुआत। आईसीएमआर कहलक कोविड वैक्सीन के चलते युवा के न हो रहा है हार्ट अटैक। रक्षा मंत्री राजनाथ सिंह कहलन कि बिहार विधानसभा चुनाव में 2/3 बहुमत जीत के एनडीए बनौतक सरकार। पंचायत प्रतिनिधि सभे विधानसभा चुनाव में 10% टिकट के कैलन है मांग। बिहार के स्कूल में बिहार के मूल निवासी बनतन क्लर्क, दोसर राज्य के निवासी क्लर्क न बनतन, अधिसूचना कैल गेल है जारी। बिहार के तालाब में पालल जाए देसी मछली, एकरा लेल सरकार देतक सब्सिडी। हिमाचल में भारी बारिश के चलते लोग हो रहलन है तबाह, दोसर राज्य में भी हो रहा है पानी। हिमाचल प्रदेश में बारिश के चलते 30 आदमी के मौत के खबर है, तब 34 आदमी हो गलन है लापता। गोवा से पुणे जा रहल एगो विमान के खिड़की के फ्रेम हवा में निकल गए, मच गए हड़कंप, बाकी लोग सुरक्षित उतर गए। धरती के रफ्तार दिन पर दिन बढ़ रहा है, जेकरा चलते 24 घंटा के दिन और रात में थोड़ा हो रहा है कमी। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप कहलका कि गाजा में संघर्ष विराम लेल इजराइल है तैयार। घाना में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के देल गेल 21 तोप के सलामी, साथे साथे उनका घाना के दोसर सर्वोच्च सम्मान प्रदान कैल गेल। बांग्लादेश के पूर्व प्रधानमंत्री शेख हसीना के 6 महीना के सजाए भेटाइल है। जलवायु परिवर्तन के चलते जीव बदल रहलन है अपन ठिकाना। जापान एयरलाइंस के फ्लाइट में 191 यात्री बाल बाल बच गए जब विमान तेजी से नीचे आए। मुहर्रम में तय रूट से गया जी में गुजरत तजिया, डीजे पर रहत रोक। पकरी गुरिया चुआवार के जोड़े वाला मोरहर नदी पर पुल भेटाए के स्वीकृति भेटा गए। गुरुआ के युवा व्यवसायी राजकुमार प्रसाद उर्फ कल्लू के हो गए मौत, वो थोड़े दिन से बीमार चल रहा था। 12 चट्टी में धार्मिक झंडा लगावे के लेके होल झड़प, 12 आदमी हो गए घायल। और अब कुछ खेल के समाचार। इंग्लैंड के साथे दूसर का टेस्ट मैच के पहिलका दिन यशस्वी जायसवाल के अर्धशतक से भारत बनौलक 5 विकेट पर 310 रन। भारतीय महिला क्रिकेट टीम दोसर का टी20 जीत के इंग्लैंड पर 2-0 के बढ़त प्राप्त कर लेला। भारतीय महिला फुटबॉल टीम इराक महिला फुटबॉल टीम के 5-0 से हरा के हरा दिला। जहाँ तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दे रहा है कि देश में मानसून है सक्रिय, कैकन राज्य में हो रहा है पानी। चल चले एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।